वसते लक्ष्मीः करं धे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करं धे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करं धे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करवन्दे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमन्दे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करवन्दे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमन्दे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमन्दे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमन्दे सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले
नमनन्दले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे समुद्रवसने देवी पर्वतस्तनमनन्दले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे ब्रह्मोरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्ममुरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्ममुरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्ममुरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्ममुरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्ममुरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्ममुरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्ममुरारिस्त्रिपुरान्तकारी भानुः शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्
गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ वाससि मे चित्तशुद्धिः स्यात् सरस्वत्यै नमः। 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 आदिदेव नमस्तुभ्यं
प्रसीद मम भास्करः प्रभाकर नमोऽस्तु ते। ॐ सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पुष्णे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचये नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। अन्नं ब्रह्मरसो विष्णुः भुक्तं शिवः परं पदम्। अन्नं ब्रह्मरसो विष्णुः भुक्तं शिवः परं पदम्। अन्नं समर्पयाम्यहम्। अन्नं ब्रह्मरसो विष्णुः भुक्तं शिवः परं पदम्। अन्नं समर्पयाम्यहम्। अन्नं ब्रह्मरसो विष्णुः भुक्तं शिवः परं पदम्। अन्नं समर्पयाम्यहम्। अन्नं ब्रह्मरसो विष्णुः भुक्तं शिवः परं पदम्। अन्नं समर्पयाम्यहम्। अन्नदाता सुखी भव। माता भूमि पुत्रोऽहं पृथिव्याः। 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 अन्नदाता सुखी भव। माता भूमि पुत्रोऽहं पृथिव्याः।
अन्नदाता सुखी भव माता भूमिः पुत्रोऽहं पृथिव्याः अन्नदाता सुखी भव माता भूमिः पुत्रोऽहं पृथिव्याः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते।
शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते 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 रामो राजमणिः सदा विजयते रामो रमेशं भजे रामो राजमणिः सदा विजयते रामो रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः
रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहिता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः ब्रह्मार्पणं ब्रह्माहवं ब्रह्मार्पणं ब्रह्माहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्ना ब्रह्मणाहुतं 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 ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्मा ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्ना ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्मा ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्मा ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्ना ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्मा ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्मा ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्मा ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्मा ब्रह्मणाहुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्ना ब्रह्मणाहुतं करचरणकृतं वक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधम् विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा
श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा वाक्कायजं कर्मजं वा रामस्कन्धं हनुमन्तं वैवायुपुत्रं महाबलं श्रीरामचन्द्रसहिता पातु मानिषि सर्वदा। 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 रामस्कन्धं
रामचन्द्रसहिता पातु मानिषि सर्वदा रामस्कन्धं हनुमन्तं वैवायुपुत्रं महाबलं श्रीरामचन्द्रसहिता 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 पातु मानिषि सर्वदा यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्
यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भास्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे
ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती